समस्त कोंकणी लोकांक विश्व कोंकणी केंद्रातर्फेन नमस्कार. विश्व कोंकणी केंद्र स्थापन जावन 13 वर्ष भरले. 1995 इस्वेंतू मंगळूरांत चल्लले विश्व कोंकणी सम्मेलनांतू हज्जे नांदी दवरलेले. विश्व कोंकणी सरदार म्हण नाव पाविले बस्ती वामनशेणे मम्मान हाजी खातीर कंकण बांदिले. तांगेले अविरत परिश्रम निमित्त 2009 इस्वेंतू विश्व कोंकणी केंद्र बांदूचे स्वप्न साकार जाले. हंतू महादानी डॉक्टर पी दयानंद पै हांगेले देणे अपार जावन आसा. हे 13 वर्सांतू विश्व कोंकणी केंद्र खंय पावला, कोंकणी भास संस्कृती समुदाय मुखार वरचे ध्येय कितले प्रमाणार यशस्वी जाला म्हणून आमी पळोवया. मंगळूरचे शक्तीनगरांतू उभे राबला समस्त कोंकणी लोकांगेले श्रद्धा केंद्र विश्व कोंकणी केंद्र. कोंकणी साहित्य भंडार विश्व कोंकणी ग्रंथालय, कोंकणी साधकांगेले स्फूर्तिदायक विश्व कोंकणी कीर्ती मंदिर, कोंकणी इतिहास आणि परंपरादर्शिनी विश्व कोंकणी वस्तुसंग्रहालय, हवानियंत्रित सभाभवन, विश्वस्त मंडल, सुव्यवस्थित परिसंवाद भवन, भाषा प्रयोगालय, प्राचीन हस्तप्रती आणि पुस्तकांक डिजिटायझेशन करची व्यवस्था, विश्व कोंकणी संशोधना केंद्र आणि अत्याधुनिक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओ, विद्यार्थ्यांक संशोधकांक साहित्यकारांक राबचे खातीर एक सुसज्जित वसतिगृह व्यवस्थित रुपारी नियोजन जाला. मंगळूरांतू विश्व कोंकणी केंद्र स्थापन केल्यानंतर कॉर्पोरेट लीडर श्री टी.व्ही. मोहनदास पै हांनी विश्व कोंकणी केंद्राक आयले. हांनी आयिल्ले नंतर आमगेलो कोंकणी समाज एक बलिश्ठ समाज जावच्याक आमी कसकसन करका म्हणून विजन 2030 म्हणले एक प्रोग्राम घालून आमकां कार्यक्रम घालून दिलो. आमगे समाज एक ग्लोबली डॉमिनंट समाज जावका, कित्याक म्हळ्यार विश्वांतू आमी राबून ताकतवार जावन मुखार येवका. मुखार येयल्यार आमगेले आयडेंटिटी आमगेले मूळ केन्नाय आमी विसरचना. विजन TVM 2030 आशय विश्व कोंकणी केंद्राचे मुखेलपणारी कार्यगत जतस. विश्व कोंकणी केंद्र आज एक युनिव्हर्सिटी बरी काम करतस. युनेस्को मार्गदर्शी प्रकार कोंकणी भास आणि संस्कृती मुखारची पिळेक सांबाळून दवरचे काम महत्वाचे. आमगेलें काम मानून घेवन भारत सरकाराचे संस्कृती सचिवालय, कर्नाटक सरकार तशी गोंय सरकारान अनुदान दिवन आमकां फाटीं दिला. मंगळूर विश्वविद्यालय तशीच गोंय महाविद्यापीठांनी आमगेल्या कामांत हात मेळयला. कोंकणी सांस्कृतिक परंपरा दाखलीकरण, बहुलिपी समस्या सुधारण करचे कोंकण वर्टर लिप्यंतरण तंत्रांश, मध्यकालीन दस्तावेज पुस्तक 5 लाख पानांकय चड डिजिटायझेशन करून अंतर्जालार रिपॉझिटरी स्थापना, कोंकणी भाषेचे वैविध्यमय बोलिंक भाषाशास्त्रीय नदरेन दाखलीकरण, कोंकणी लोकांगेले DNA आधारित संशोधन, कोंकणी रंगभूमीचे इतिहास इत्यादी महत्वाचे संशोधना कार्य संपन्न जाला. विश्व कोंकणी केंद्राचे मुखेलपणारी आज कोंकणी शिक्षण चेडवांक शाळेंतू मेळटा आनी संच क्लासा दाखून 10 क्लास ताईं शिकोवचे खातीर विंगड स्कुलांतू शिक्षकांक नेमणूकय विश्व कोंकणी केंद्रान केला. आनी ह्या चेडवांक विद्यार्थी वेतन एक विश्व कोंकणी विद्यार्थी वेतन दिवचे एक व्यवस्था आसा. कोंकणी साहित्याचे वाडावळे खातीर विश्व कोंकणी साहित्य समारोह चलोवन हाडटा. समारोहांतू कोंकणी साहित्य, समाज आणि समुदायांचेरी विविध विचार गोष्टी, परिसंवाद आणि चर्चासत्र चलता. श्रेष्ठ कोंकणी साहित्य रचयितांक विमला वी पै विश्व कोंकणी साहित्य पुरस्कार, कविता कृती पुरस्कार, जीवनसिद्धी सन्मान तशींच बस्ती वामनशेणे विश्व कोंकणी सेवा पुरस्कार प्रदान करून सन्मान जाता. कोंकणी रत्नकोश, परिचय कोश, कोंकणी साहित्याचे अनुवाद प्रकाशन, कोंकणी बालसाहित्याचे प्रकाशन अशी भरपूर पुस्तकांचे प्रकाशन विश्व कोंकणी केंद्रान केला. विजन TVM 2030 मुळांतू महत्वाचे कार्यक्रम म्हळ्यार विश्व कोंकणी विद्यार्थी वेतन. एवरी इयर आमी एक फंड कलेक्ट करून चेडवांक पूर्ती फीस इंजिनियरिंग आनी मेडिसिनाक जावचे फीस दिवचे तशें एक फंड करया. आनी रामदास चार मंजा आनी प्रदीप तूं सेक्रेटरी जा म्हणून आज्ञा दिली. ती आज्ञा आमी 10 वर्सां परिपालन करून एक 25 कोटी रुपये स्कॉलरशीप दिल्लें महत्वाचें काम जावच्याक मूल पुरुष म्हणा, कुलदेव म्हणा, कसणें म्हणा हें श्री टी.व्ही. मोहनदास पै.
आमगेल युवजनांक कौशल्य तरबेती दिवची खातीर स्थापन केलेल्या क्षमता अकादमी द्वारा सुमार 40,000 मानव दिवसांकय चड कौशल्य तरबेती कार्यक्रम आयोजन केला. विश्व कोंकणी विद्यार्थी वेतन आणि कौशल्य तरबेती घेतील विद्यार्थी आज विश्वभरारी यशस्वी जावन उन्नत स्थानांक पावल्यांती. तांणी स्वयंप्रेरणेरी 2014 इसवींतू विश्व कोंकणी अलुमनाय असोसिएशन स्थापन केला. आजी विश्व कोंकणी विद्यार्थी वेतन घेवचे चेडवांक यशस्वी अलुमनांगेले फाटीबल मेळटा. साधकांनी तांगेल जीवनपथ दाखोवन दिवचे प्रेरणा कार्यक्रम, हात धरून मुखार व्हरचे सुशिक्षा मेंटरिंग कार्यक्रम इत्यादी अनेक योजना अलुमनाय असोसिएशन चलयता. पदवी शिक्षण घेवचे युवजनांक उद्योगशील करचे क्षमता युगेटीन तरबेत कार्यक्रम अनेक कॉर्पोरेट नेतार श्री उल्हास कामत हांचे मार्गदर्शनार चलता. कोंकणी समाजाचे दुर्बळ समुदायांक कम्युनिटी डेव्हलपमेंट वर्कशॉप, कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम, बृहत प्रमाणाचे सोशो इकॉनॉमिक सर्वे, कौशल्य अभिवृद्धी आणि विद्यार्थी वेतन दिवन असले सामाजिक जावन आर्थीक जावन मागशे आशिल्ले समुदायांक मुखार येवच्याक उत्तेजन दिता. कोविड संदर्भारी दानिंगेल सहकारान ह्या दुर्बळ समुदायांक विश्व कोंकणी केंद्रान सहाय दिला. अत्याधुनिक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओ स्थापन जातरी विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनी मुखेन विंगड विंगड समुदायांचे कार्यक्रम विंगड विंगड कोंकणी बोलेरी प्रसार जाता आसा. बस्ती वामन शेणे मामान आणि श्री TV मोहनदास पै मामान पळयलेलें स्वप्न साकार करचे दिशेन आमी काम करत आसाची. विश्वांतूची एक आत्मनिर्भर आणि शक्तिशाली कोंकणी समाज बांदचे हें कामांतू तुम्ही भागी जावेत. या विश्व कोंकणी केंद्रा वटू हात मिळाया. सर्वांक देव बरें करो.